अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ऐं तुंहिंजे रब इहो फ़ैसिलो करे छॾियो आहे त उन खां सवाइ ॿिए कंहिंजी इबादत न करियो ऐं माउ पीउ सां नेकी करियो। ऐं जेकॾहिं तुंहिंजी हयातीअ में उन्हनि मां हिकिड़ो या ॿई ॿुढापे खे पहुचनि ऐं जेकॾहिं सदन पोढ़प या पीर सनीअ जो ॿार तो ते पवे त उन्हनि खे उफ़ बि न चइजे ऐं न खेनि झड़कजांइ ऐं न छिड़ब ॾिजांइ। साणनि हमेशा अदब सां मिठो ॻाल्हाइजांइ। पोइ भले तोखे खणी छा बि चवनि ऐं तोखे केतिरो बि नागवार गुज़रे, पर तॾहिं बि शिकायत जो हर्फ़ या अखर ज़बान ते न आणजांइ ऐं न कॾहिं मुंहं में गुंज विझजांइ। ऐं उन्हनि लाइ आजिज़ीअ सां पंहिंजूं ॿाहूं यानी कुल्हा झुकाए रखजांइ। उन्हनि जे अॻियां मोहबत ऐं नुमाणीअ सां नमी बीहजांइ ऐं उन्हनि लाइ दुआ घुरंदो रहिजांइ त ए मुंहिंजा रब उन्हनि ते रहम कर जहिड़ी तरह उन्हनि मूंखे नंढपिण में प्यार मोहबत ऐं शफ़क़त सां पालियो हो। तव्हांजो रब चङी तरह ॼाणे थो जेकी तव्हांजी दिलुनि में आहे ऐं जेकॾहिं वाक़ई दिलि सां संदन ख़िदमत कई अथव ऐं तव्हां सालिह ऐं नेक आहियो त बेशक अल्लाह अहिड़नि रुजू कंदड़नि लाइ बेहद बख़्शणहार आहे ऐं तव्हांजूं नेकियूं तव्हांजी मग़फ़िरत जो कारण ऐं वसीलो थींदियूं। मिटनि ऐं माइटनि खे संदन हक़ अदा कर ऐं मिस्कीन ऐं मुसाफ़िरनि खे पिणु उन्हनि जो हक़ अदा कर ऐं पंहिंजो माल फ़िज़ूल ख़र्च न कर। बेशक फ़िज़ूल ख़र्च करण वारा शैतान जा भाइर आहिनि ऐं शैतान पंहिंजे पालणहार जो सभ खां पहिरियों नाफ़रमान ऐं सख़्तु नाशुक्रो आहे। ऐं जेकॾहिं पंहिंजी तंग दस्तीअ जे करे उन्हनि हाजतमंद अज़ीज़नि मिस्कीननि ऐं मुसाफ़िरनि खां नटाइणो पवे त मुंहुं मोड़णो पवे त नरमी ऐं ख़ुशि इख़लाक़ीअ सां ॻाल्हाए। जेकॾहिं तूं पंहिंजे रब जी रहमत यानी रिज़्क़ जी उम्मीद रखी थो ऐं पंहिंजे हथ खे बुखल जे करे पंहिंजी गिचीअ सां न ॿध यानी कंजूस ऐं मूज़ी न थी ऐं न के वरी उनखे बिल्कुलु ई खोले छॾ जो तूं ख़ुदि तंग दस्त थी वञी ऐं पोइ मलामत कयल ऐं आजिज़ यानी पछताईंदड़ ऐं परेशान थी वेही रही। बेशक तुंहिंजो रब जंहिं लाइ घुरे तंहिं लाइ रोज़ी कुशादी करे थो ऐं जंहिं लाइ घुरे तंहिं लाइ रिज़्क़ तंग करे थो। यकीनन उहो पंहिंजे बाननि खां चङी तरह बाख़बर आहे ऐं सभु कुझु ॾिसंदड़ आहे।